फेडरल बोर्ड ऑफ रेवेन्यू पार्लियामेंट जे मेंबरनि जी टैक्स अदायगियुनि जी तफ़सीलुनि ते ॿधल टैक्स डायरेक्टरी जारी करे छॾी आहे। FBI पारां जारी कयल उहा डायरेक्टरी साल 2019 जे टैक्स गोशवारनि ते ॿधल आहे। टैक्स डायरेक्टरी 2019 मूजिबि वज़ीर आज़म इमरान ख़ान जी आमदनी 4 करोड़ 35 लख रुपया हुई ऐं हिन 2019 में 98,54,959 रुपयनि जो टैक्स अदा कयो, जॾहिं त मुस्लिम लीग नून जे सदर ऐं अपोज़िशन लीडर शहबाज़ शरीफ़ जी आमदनी 5 करोड़ 63 लख रुपया हुई ऐं हिन 82,42,000 रुपयनि जे टैक्स अदा कयो। अॻूणे सदर आसिफ अली ज़रदारी जी आमदनी 28 करोड़ 26 लख रुपया हुई, हिन 22 लख 18,000 रुपयनि जे टैक्स ॾिनी। पीपल्स पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी 2019 में आमदनी 3 करोड़ 81 लख रुपया हुई ऐं हिन 2019 में 5 लख 35,000 रुपयनि जो टैक्स अदा कयो। टैक्स डायरेक्टरी मुताबिक़ परॾही वफ़ाक़ी वज़ीर शाह महमूद कुरैशी जी सालियानी आमदनी 83 लख रुपया हुई ऐं हिन साल 2019 में 8 लख 51,000 रुपया टैक्स अदा कयो। वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जी सालियानी आमदनी 34 लख रुपया हुई ऐं हिन 1 लख 36,000 रुपयनि जो टैक्स अदा कयो। वफ़ाक़ी वज़ीर हमाद अज़हर जी आमदनी 6 करोड़ 57 लख रुपया हुई, हिन 2019 में 1 करोड़ 80 लख रुपयनि जो टैक्स अदा कयो। FBI जी डायरेक्टरी मूजिबि सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह जी आमदनी 5 करोड़ 70 लख रुपया हुई, हिन 10 लख 99,000 रुपयनि जो टैक्स अदा कयो, जॾहिं त पंजाब जे वॾे वज़ीर उस्मान बुज़दार जी आमदनी 9 लख 38,000 रुपया हुई, हिन 2,000 रुपयनि जो टैक्स अदा कयो। खैबर पख्तूनख्वा जे वॾे वज़ीर महमूद ख़ान आमदनी 25 लख 80,000 रुपया हुई, हिन 66,258 रुपयनि जो टैक्स अदा कयो, जॾहिं त बलोचिस्तान जे वॾे वज़ीर कुदूस ज़ंजो जी 2019 में आमदनी 78 लख 58,000 हुई, हिन 10 लख 61,000 रुपयनि जो टैक्स अदा कयो। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो सिंध न्यूज़ वेब TV।